जी नाज़रीन, हम नॉर्थ कराची इंडस्ट्री एरिया में मौजूद है। यहाँ पे गारमेंट्स फैक्ट्री के मुलाजिम सरापा एहतजाज है। इनसे मालूम करते हैं कि ये एहतजाज क्यों किया जा रहा है। जी आप बताएं, ये एहतजाज क्यों किया जा रहा है? सर, ये एहतजाज इसलिए किया जा रहा है कि हम लोग डेली विजन वाले बंदे हैं, समझे, दिहाड़ीदार हैं, जो करना है वही लेना है। चार दिन हम लोगों ने काम किया और वही हमारे को मिला है। हुकूमत ने ऐलान किया है कि जो बेनिफिट हैं हम आपको देंगे, पर इधर तो कुछ भी नहीं दे रही है लोग। हमें 8-8 साल हो गए इधर काम करते हुए, छोटे छोटे बच्चे हमारे। तो इन लोगों को चाहिए ना हमारा हक दें। हम लोग पाकिस्तान टेक्सटाइल तौलिया से सारा हम लोग हैं, पावर लूम के कारीगर हैं हम लोग। ठीक है। सारम फैक्ट्री का और सेठ का क्या नाम है? सारम फैक्ट्री का नाम है और सेठ का नाम अजमल है और करीम है, कलीम साहब। अच्छा, क्या बोल रहे हैं? सेठ से कोई बात हुई है इस मामले में? सेठ क्या बोल रहे हैं? सर हमें तो पता नहीं है सेठ से बात हुई है कि नहीं, कि हम लोग ठेकेदारी निज़ाम है, हमारे तो ठेकेदार के साथ कांटेक्ट है, ये लेके दे सकते हैं हम। सेठ के साथ तो हमारी कोई बात नहीं है। तो ठेकेदार क्या बोल रहा है? ठेकेदार को वही जो मिला हमें, हमारा हक के मिला और ज़्यादा पैसे नहीं मिले। ना तो इन लोगों ने कोई राशन दिया है और ना ही कुछ आगे से हमारे को बोल रहे हैं कि काम बंद होगा जब तक पैसे देंगे नहीं दें। सर असां जेको अॼु सराप एहतजाज कयो आहे, असां जेको आहे वाबस्ता टेक्सटाइल और मिल्स सां आहियूं, हिन लूमिन जो कमु कंदा आहियूं। जेको आहे असांखे जेको आहे पंहिंजे जेके 4 ॾींहं असां कमु कयो आहे उहे ई पैसा असांखे मिलिया आहिनि। बहरहाल जेको आहे सेठ जी तरफ़ खां वधीक असां सां तावन न कयो वियो आहे। जॾहिं त वज़ीर आला सिंध साईं मुराद अली शाह इहो ऐलान कयो त बाबा जेतिरा ॾींहं बि बेरोज़गार तव्हां वेहंदो घरनि में, तव्हां सां सेठियूं, तव्हांजा मास्टर ठेकेदार, को बि माना अहिड़ो मसइलो मसाइल थिए, उन्हनि नंबर बि ॾिनो चैनल ते, असां उहो नंबर बि ॾिठो आहे। इन करे तव्हां भाइरनि खे घुरायो आहे ऐं असां एहतजाज कयो आहे। असां बाबा ग़रीब आहियूं ऐं असांजा नंढड़ा नंढड़ा बचा आहिनि ऐं इन करे असां एहतजाज कयो आहे त असांखे पंहिंजा हक़ ॾिना वञनि। ऐं सेठ असांजो जेको आहे असां सां मिले कोन थो, ऐं मास्टर जेको आहे मास्टर अल्ताफ़ भट्टी आहे ऐं हे चवे थो त बाबा सेठ असांखे जेके ॾिना पैसा असां तव्हांखे ॾेई छॾिया आहिनि। बहरहाल असां इहो चवणु था चाहियूं त बाबा सेठ अगरि जे तव्हांखे 4 ॾींहंनि जा पैसा ॾिना आहिनि त पोइ असां सेठ सां पाण असांखे मिलायो, पर चवंदा सेठ जेको आहे तव्हां सां न मिलंदो। असां जेको आहे हे ही पैसा ॾिना अथई, असां तव्हांखे इहे ॾिनासीं। जिससे फैक्ट्री स्टार्ट हुई है उसी टाइम से लेके हम यहाँ काम कर रहे हैं। कितना अर्सा हो गया आपको? हमारे तकरीबन 8 साल हो गए। 8 साल हो गए। मैं लॉटरी कर रहा हूँ, मेरे साथ 3-4 बंदे और लॉटरी और भी कर रहे हैं। हमारी जो तनख्वाह पिछले हफ्ते की भी कुछ जो हमारी है, कुछ वार पर हम सेठ के अंडर में काम कर रहे हैं। कुछ तनख्वाह पहले भी बकाई है, अभी जो तनख्वाह है उसमें भी समझ लो कि मैंने सेठों से भी, मैनेजर से मेरे को मिला था, उसको मैंने कहा था भाई हमारी तनख्वाह जो है हमारे को पूरी दियो। उसने बोला हाँ। यहाँ से जब आए तो मास्टर ठेकेदार साहब जो लूमू का ठेकेदार है, उसने बोला भाई ये तनख्वाह अभी मेरे को पीछे नहीं मिली है, वो नहीं दे रहे हैं। हम इसी अरसे से लेके कर रहे हैं, लेकिन अभी जो हम तो कुछ भी आगे नहीं कर सकते। हम लोग एहतजाज इसीलिए करके खड़े हुए, तो भाई हम लोग अपना हक मिलना चाहिए। हम इतने अरसे से लेके कर रहे हैं, हम लोग को कुछ भी नहीं मिल रहा, इसलिए हम लोग जो एहतजाज करके खड़े हुए सारे। कोई बोनस सालाना कोई बोनस या मेडिकल या वगैरह कुछ आपको? वो कुछ नहीं मिल रहा है। वो तो ऐसे काफ़ी मसले हुए, मेडिकल वगैरह काफ़ी मसले, वो कुछ भी नहीं मिल रहा, कुछ भी कोई चीज़ नहीं मिल रही है मेडिकल वगैरह। मेरे को तकरीबन फैक्ट्री जिस टाइम से स्टार्ट हुई उसी टाइम से लेकर हम काम यहाँ इसी फैक्ट्री के अंदर कर रहे हैं, लेकिन अभी तक हमारे साथ कुछ भी नहीं हुआ। कोई तावन, किसी तरीके का कोई तावन कभी नहीं। अभी तो इतनी मुश्किलात में सारे लोग फंसे हुए थे, हम लोग उसी मुश्किलात के अंदर है, तो लेकिन हम लोग को मिलना चाहिए, लेकिन अब तक कुछ भी नहीं मिल। वालेकुम, मां या साईं के चाहे हिन कारखाने जो साईं लेबर, ठीक है, हीअ टेक्सटाइल सेठ अकलम जे नाले सां, ठीक है। हिन में असांखे 8 साल थी विया आहिनि कमु कंदे। 8 साल जे बावजूदि तव्हां ॾिसो त हेॾो वॾो कारोबार आहे। असांखे जेके 4 ड्यूटियूं ॾिनी वियूं आहिनि सो बि 15 ॾींहंनि खां पोइ हिन जी माना रूटीन असां हिननि जी इहा ई आहे त असां हफ़्तो कमु कंदा आहियूं, 4 दिहाड़ा हेठां रखंदा आहिनि। असांखे 2 ॾींहंनि 6 ॾींहंनि जो कमु करण जे बावजूदि 2 ॾींहंनि जा पैसा मिलिया वेंदा आहिनि ऐं 4 दिहाड़ा हेठां पंहिंजे हेठां रखंदा आहिनि। सम्झ असांजी रक़म कुझु हे पंहिंजे हेठां रखंदा आहिनि ऐं साईं के छा हलंदे हलंदे 12 ॾींहंनि खां पोइ असांखे 6 ॾींहंनि जी तनख़्वाह ॾिनी वेंदी आहे। हे तव्हांखे ख़बर आहे त केतिरे करोना बीमारी काफ़ी टाइम खां निकिती आहे, तव्हांखे ख़बर आहे त तक़रीबन 10 दिहाड़ा थी विया आहिनि हिन बीमारीअ खे। असां 10 दिहाड़ा जीअं सरकार ऐलान कयो असां घरनि में वञी वेठासीं। काफ़ी अवाम जेका नथी मुड़े, नथी सम्झे, असां उन्हनि खे कुझु नथा चई सघूं। असांजा बचा आहिनि, नंढड़ा बचा आहिनि, भाइर न भेणूं न, सही आहे, त असां उन्हनि जो तहफ़ुज़ पाण कंदासीं। असां अवाम खे बि इहो ई चवंदासीं त तव्हां सरकार जे मुताबिक़ हलो ऐं उन्हनि जा फ़ाइदा ॾिसो। पर असांजे सरकार असां लाइ छा थी करे? अगरि असां सरकार जे मुताबिक़ हलूं त असांखे सरकार कहिड़ो फ़ाइदो ॾींदी?
तव्हां पाण ॿुधायो त असांखे कहिड़ो फ़ाइदो ॾींदी आहे। असांखे त जिते असां लेबर कमु कयूं था, ठीकु आहे, कमु कयूं था, असांजो उन्हनि जो ई ताउन ई न आहे। सरकार जी त ख़बर ई न आहे छा हलाए थी छा न, असांखे उनखे ॼाण न आहे। ऐं असांजे जेके सेठ आहिनि, सेठ ई असां सां जो न ताउन नथा कनि। हाणे 15 ॾियारा तव्हां चओ था साईं खे चवां असांखे 4 ॾियारियुनि जी साईं खे जा पैसा मिलिया, उहे पैसा कीअं मिलिया तव्हांखे ख़बर आहे असांखे कीअं मिलिया? 4 ॾियारा असां सेठ खे मास्टर खे फ़ोन कंदा रहियासीं त असांखे पैसा जी घुर्ज आहे, असांखे ज़रूरत आहे, ठीकु आहे। त सेठनि साईं खे चवां असां अचूं था, फलाणो साईं खे चवां फलाम आहे, कमु पए थो त अलाए किथे था पहुचनि। ग़रीब जॾहिं घुराए थो, कमु पए थो त घरनि मां कढी था अचनि, पुटु असांजो कारोबार डप आहे, मशीन बंदि आहे, अचो असांजे साईं खे चवां हेल्प कयो, अधु राति जो बि खणी था अचनि। असां 4 ॾियारा हिननि जे फ़ोन ते राब्ता, बैलेंस मिलनि कोन, गुज़ारो करे फ़ोन ते हिननि खे घुरायो वियो आहे, सही आहे। 3 ॾियारा असां हिते कंपनीअ में रही करे तक़रीबन 4-4 घंटा 5-5 घंटा हिते असां अची इंतज़ारु कयो आहे। फ़ोन ते जवाबु छा थो मिले त हा बसि अचूं था, फलाणे ॾींहुं अचिजो, 30 ॾींहुं अचिजो। चवण आहे त असां काफ़ी अरसे खां हिते कमु करियूं पिया, को 5 साल खां, को 7 साल खां, को 8 साल खां। असांजा कमायल पैसा ॾिना आहिनि। हुकूमत जे ऐलान मुताबिक़ असांखे 1 रुपयो बि मुआवज़ो न मिलियो आहे। इन लाइ अपील कनि था हुकूमत सिंध ऐं आला इख़्तियारनि खां त असांखे मुआवज़ो ॾिनो वञे। सालम डायरी सां सब्सक्राइब कयो हमारे पंहिंजो चैनल सोच टीवी के बेल आइकन के दबाएं, कदें भी न विसारींदा। सब्सक्राइब करें आपके अपने चैनल सोच टीवी को और बेल आइकन पर क्लिक करना ना भूलें। डोंट फॉरगेट टू सब्सक्राइब आवर चैनल सोच टीवी एंड प्रेस द बेल आइकन।